मुंडाला दुख भंजना, सदान पाळी भेष, चारों फेरी सिमरिये, गौरी पुत्र गणेश। गजानंद आनंद करो, सुख संपत ने शीश, रिद्धि सिद्धि ले आवजो और पूर्ण करजो काज। आज आपने एक बढ़िया बातड़ी हुणाऊं, छोटी है और बहुत ही बढ़िया है। और एक टाइम री बात है, एक सेठ हता, तो सेठों रे पहला तो औलाद हती कोनी, और सेठ धीरे धीरे करते एक भगवान की एक लड़की हुई, और वीने बढ़िया बामण बीजा बुलाए करे, हंसी खुशी में वीरो नाम दिरायो लाली। अब लाली धीरे धीरे मोटी हो रही है और सेठ सेठानी बड़ा ही खुश कि हमारे भाई बेटी है घरे। करते करते लाली 7 बरों री हुई, 8 बरों री हुई, 10 बरों री हुई और 11 बरों री हुई। जदे डोकरी कह्यो कि हमें मोटी ये अपने पीळा हाथ करो हेठों के, और हेठ बड़ा मुंजी। हेठ कहे के कर द्यो, कर द्यो, पीळा हाथ कर द्यो। हेठ जावे हदाई दुकान, पाछा आवे और हेठाणी हमेशा गुणगुणा गावे के सब भाई हाथ पीळा करो, हाथ पीळा करो। पण भगवान री कुदरत होया करे, जको मालिक ने मंजूर हुवे न, वो ही होया करे। सांवरो जको करे न, वो मतलब जको डोकरे रा लेख केने ठा नी पड़्या करे। और के होयो माथे भगवान रो कोई संदेश आयो, लाली जाती रही। और लाली गी तो ब्याह तो कर नी सक्या और लाली गी परी। और हेठाणी रात दिन कळपे, होस करे और हेठ तो कोई होस करे नी, बीजो दुकान जावे, आप धंधे में मतलब राखे। करते करते घणा थोड़ा दिन हुआ, माथे 12 महीना गुजरिया, 12 महीना गुजरिया, हेठाणी माथो खाणो हरू कियो, हेठो ये हराद करो, हराद करो। तो हेठ कह्यो, हराद तो कर हाँ, कर हाँ। पण वो हेठ लालची आदमी, तो के हो बामण जीमाओ, हेठाणी के, तो के हो बामण को जीमाओ, पछा जीमाओ। तो के पछा ही जीमाओ। करते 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 वो जिको लाली रो हराद रो दिन हतो, वो दिन आयो, तो हेठे होचियो के भई जीमाणो तो पड़े। तो हेठाणी ने कह्यो के हूँ जाऊँगा, हाँ, थारे बामण मेलो हूँ जीमाइबा। और हेठ फिरतो फिरतो बामण नगरी में गयो, फिरते फिरते एड़ो आदमी के जोई लियो जिको रोटी कम खावे। तो फिरते फिरते कोई बामण मिल्यो ही कोनी। एक डोकरियो बूढ़ो बामण हूतो, उए ठा हेठ और भेळो ही मोटो, बूढ़ो नैनो मोटो, उए ठा तो हेठ लालची है। तो हेठे कह्यो के महाराज, म्हारे बाई रो हराद करणो है, आप पधारो। तो के म्हारे तो बठे अन्न छोड़े ने 20 दिन हुआ है, हूँ हाले की करी। तो के ना, ना, हालो, थोरो कियो। हाँ, तो के ठीक है। हेठ घरे आया, घरे आइन कहे के बामण आया जीमाइबा, आप तो गया दुकान। लारे बड़ो होशियार ब्राह्मण हतो, वो आते ही कह्यो के हेठाणी जी, मने हेठे, तो के हेठे ज्यों कह्यो ज्यों हेठों थे अपने बा गुरु करता जाओ। गुरु फट देणा 10 पीपा घी मंगायो, 5 कुंटल भरियो बाट मंगायो, हेठाणी पइया घणा था घरे, काढी काढी देती गी, हो एक बामण बुलाया, फटाफट रोंदा रोंदो करे, जीम जीमाई करे, गया ब्राह्मण तो घरे, अंडेर अब हेठ बेगा आया, 4 बजे जाणो, आज बेगो जाऊं घरे। घरे आया ने देखे के हांडा पड़्या उडे हैं, बर्तन बिखरोड़ा पड़्या हैं, एड़े रुकी है आज। पूछ्यो हेठोणी ने की है, तो थे कह्यो तो बामण जीमाया, तो मैं आज हो बामण जीमाया बा। अरे थारा भला वो एक है जीमाणो तो, मैं तो हेठ थे कह्यो के ज्यों के ज्यों करता जाया। जदी मैं मारे ज्यों गुरु कह्यो ज्यों कियो। अगुआ माथे हेठ होस माथो कूटे हेठा बैठा। के धूड़ उड़ाई भी थे हेठोणी माथे हेठ दुकान जावे। अरे री पड़्या, री पड़ी परान गया हेठ घरे। बामण आगा देखे आज के पाणी आवे तारे हेठ। मारे गाड़ी गाड़ी में ओकी की माथे उठे होई रियो, मों पड़्या। हेठे पूछ्यो, हेठे पूछ्यो, ब्राह्मण गुरु के थे? तो गुरु की खुड़ायो जो गुरु तो बा मुआ। हमें वो रोण ढुकी ने थे मारो मिनख मारियो। अरे हेठ के हाथा जोड़ी बेली तू मैं मारियो कोनी कहीं। तो के ना, थे मारियो मारे धणी ने। माथे करते करते तो के मैं यो कर 5000 रुपया दे रहा। हाँ, तो हूँ राजा गोडे जाऊँ कोनी। तो यो करे 5000 रुपया लेबा गया। माथे परिणो वो हेठ गियोड़ा दुकान गुरु फट देणा को छुटियो लेरो खड़ियो खप खप गया जाए। ओ थे गया उमर घरे, घरे जाए ने हेठोणी कह्यो, थे तो गुरु गियोड़ा था। अरे के हूँ गियोड़ो तो, पण राजा जी रे की है कि दाढ़ी घणी बधी भी, नाई ने तेड़ण आयो तो, तो दियो मारे लाली रा हमासर। तो के लाली राजी खुशी बैठी है, आराम करे, कोई तकलीफ है कोनी लाली रे। हाँ, लाली रे कपड़ा है कोनी, गहणो। तो के हूँ यूं करो, हेठोणी पड़ी मौज को गहणो काढी भी दियो, 5000 रुपया भी दिया। और लेन गुरुजी आपरे टपकारिया। अतने हेठ आया ने पूछ्यो तो के आज तो लाली रे उसमें गुरु आया था, वो सलिया था न, वो गुरु आया था अपने। अरे केरा गुरु आया थे तो रुले आवा, धन हेंग दियो वो। जदे वो कहे लालच नी करणो, लालच किए में तो धन ही परो गयो, भैया ही गया, ब्राह्मण बड़ो ही होशियार हतो। तो एड़ी बात है, ये में ज्ञान ए आवे आदमी ने लालच कम करणो, लालच बुरी बला है, ठीक है। लालच में कोई भी चीज रो हमेशा नुकसान होया करे। बातड़ी ने हुण्या, शेयर करया, लाइक करया। जय माता जी सा, राम राम सा, जय हो।